बोलो चुके, पण तमार गुरु हम जगेनी रे। हाँ, हम जगेनी, हमार शिक्षा तम। अब हम तमुन सिखाए ना, तम भजन बोल रहे हैं। हाँ। आयन मोटे मोटो केरो, मारुतीन म जर मोटो के दिनो तो मजा आता चमको छावा दी तो। अरे छाती दड दड करच। हाँ? छाती फुटच यार। ए, तो ना लोक केरे छ मारुतीती 1.25 सेर बड। हाँ। तार कन दम तो पण। बड। नहीं तो छोड़ी दे, छोड़ दे। हाँ। एका हातात सारे लोक छ। म कोनी, अगर प्रश्न पर तम के सेवा भाया, या ध्यान देन सांभळी की वाते पर किलकारी मत मारो, पहिला पॉइंट सांभळ ले ना भजन। सेवा भायार याडी बुढापणेर माई जणेवाळ छ, एकाएकी वतेती सेवालाल वरदान लेन याडी कन जान याडीन जणाड टाको काई वर तो अजी मोठ्यार मानलेती ई काई गीत बोलो, बुडे वार हालिये मार झोळी। वा रे वा। याडीरी वे जाय धोळी रे, बुडे वार हालिये झोळी। पछ याडी बुड जी कोणती मोठ्यार जी याडी छ न, तू एकाएकी वर कु जन्म देना को बा सेवा। वा रे वा, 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 वा। आजी वात कच, हा। लदणू लेले। एकाएकी हैदराबादेन जरगे, ये माहिती म घराशार लागो कोनी साकी कावन डायरेक्ट हैदराबादेन जरगे काई वता तारो कसो किताब चलिया। वा रे वा, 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 घराशान वत ताता नी वत घराशान चोरी करावची। खरो करावू जरूरी नी भा। हा, 900 चोर वेते भीड गच्च ते का? 900 चोर वेते का? हा। पण सारी तांडो छोटा वेतो। वा रे वा। हैदराबादेन डायरेक्ट जरगे काई। हा। रे। हो। अतरा सारो कलाकार तू। वा रे वा। मार हाते म मारुती रोयेची क्यों? हाव ने। आणि आजी लास्ट पर गंड वेगे, थंड वेगे, मारुतीर कीडा। एक नाही वेवाळ छेनी। ठीक छ, मार कीडा थंड वेगे, अरे ई गीत हमार दशरथ बोलन जरगो, गोविंद भिया बोलन जरगो। अरे वा। अरे सारी देश बोलला के। अरे। आणि आजी येर बैठो लान तू बोलरो की हमार मुंडा। ए, मेरा। आओ। लागो मरचा अब धोयेची काई रा। अरे पटिया। आज राते मा तू तो रोयेची काई रा। अरे वात वळख। हा। आता घणे सारे बेटे चुनलार, तू सारे म्हणे क्या छो? अरे वा। रेती लेगे तो रेमच घालनो। हाव ने। मानदेश। ए, सारो रे। अरे वा। भजन, रेती लेगे तो रेम लाडो, नयेती लेगे तो नयम लाडो, कयेती गे तो कयम लाडो, सारे गामा भरणो। बस। ये गीत एकरी जारी तो ही एकरी जारो। अरे वा। भजन रे करता तो उन कर रे। हाव ने। सारे गामा पता नी सी का कच, रेती लेगे तो रेम लाडो, नयेती गे तो नयम लाडो। तार गीतेर अर्थ काई छ? वा रे वा, समजरी कोनी तार। हा कोनी? हाव ने। लागो मरचा अब धोयेची काई। 1.25 सेर बांधो। अरे, आज भ्या भारी नाचरो जे सनात घ्या। हा। यो। अतरा जाडो घणो तो कोई फिर नाचरो। अतरा जाडो मनक्या नाचरो तो भागीले तारीफ। अरे वा। का करन का पातळे मनक्या नाचे एक एक। हा, हा। ए, नाच, नाच। है ना, म्हणून काय YouTube पे मोरवे घाल रहे हैं थोडा। गायो भजन बोले। भाया, होते दिल रे ले रे कत। नंदगामेर माई दंडू पेलो तो ते घराशा चोरी वेगो भीम गामेर। चार चोर भाग मेले जना। याडी हाथ किदो। छो मिनार वगैरे केवाळो घराशा आया। अरे वा, चोरी वेगो मार वगैरे कुण मन किए आंगेरा। कुण किए या किते बराबर। हा। बेटा घबरा मत रे, पाने पर चुनो लगाड़। हा। अन तार घराशा अंते करा पाने पर चुनो लगाड़न दीठो। अरे वा। तो घराशा 16 धामेती भुई रे म्हणोच। हा। याडी म जाऊन चुक्यो है येनो। हा। ई काम तो नानक्याच म जान छोडा लावून चुके। हा। 1.25 लाखेरो साडो पेरन, याडी वाघे पर सवार करन जान बाकलेन मारी तो भीम दीठे। ते कन चक्कर खान पड़गे। वा रे वा। चक्कर खान पड़गे, लोगो पड़गे। माई 16 जामे खटाखट फुटगी। घराच्यान छोरा लहान सेवालालेन दे नाखी। ते बराबर बेटा। अब आपे के लागो, लदणी लेलेन जो केन हैदराबादेर लदणीन जारो, जातो जातो, वो हैदराबाद बादशाह घाऊ चढारो खेळ देखतो। सेवालाल नुणेरो व्यापार कीदोच काई? तम भी सामळ मेले छो। सेवा भाया नुणेरो व्यापार कनाई कीदोच? घाऊ चावळेरो व्यापार गोरमाटी कर मेले तारे भिया होतो। सामळो वात। घाऊ चावळेरो व्यापार गोरमाटी कीदेच, गोरमाटी होटो मूळ वेचेच, दडियारो वेरू वेचेच गोरमाटी। होटो वेचे, सेवालाल कना वेचो? एन पागल खोपड़ी। आहा, ये भजन बोलो जब मान तम सामळ रे छो। हा। सेवालाल कना नूण वेचोच कटेन? नाही तो ये काई छे चेपलूर माई गुल झाले लगडू छु। वात लबाडी न जाऊ। हा। सेवालाल नूण कना वेचो? होटो गोरमाटी दडियारो गेरू वेचेचा। वा रे वा। लोवणी नदीरो नूण वेचेचा। हा। घाऊ चढारो का हिरोरो व्यापार होटो कर मेलेचा। पण सेवालाल कना नूण वेचोच का बेटा? कना वेचोच केलो? काईन को इनो बीजापुर सामज काईन को वेचो। वा रे वा वा वा, खिलाड़ी बच्चे भाई। खरो करणो ये। हा। अरे यार, फोन कर पूछेन के सती वेळा कोई मुतेन जावच का? वा रे वा। अब जान फोन लगाड़ बोलो तो बुलावो ना। अरे। जल्दी आ। हा। कागे चिपर। हा, मालूम छे हमें। सेवालाल कना नूण वेचोच का? वा रे वा। नहीं तो छोड़े वालो छेनी। हाव रे। क्या पर कोई आ गया? दर्शक हुबरो। हा। का तम किलकारी मारो छो केन मागर पडून ये लोकुन कळायच मन। वा रे वा। का किलकारी मारे ते इम्पॉर्टंट लोकुन भजन कळन जाऊ थोडी वात नाळी रे। हो, अलग अलग। तमाशा नाचू तो हनू छेनी, पण आज साणी बी बेटे छे। हा। आणि वलनगिरी तांडोच मन मालूम छे। हा। आता पुराणे बी घणा आचे भजन सांभळ। घणे आचे लोक। पण सेवालाल कना नूण वेचो? ये क्वेश्चन करेरो जरूरी छे भिया। हा, हा। ये जागान वेचोच, ये जागान सेवालाल नूण वेचोच, व्यापार कीदोच, खरे खरो करणो ये। वा रे वा। खरो करणो छ। नाही तो नूणेर अगर न कीदो, येर मारेरो भेट। हाव ने, लढाई पडे। तमार पाती बार खरो छु। वा रे वा। आणि आता बेटे जर बघू पण नो। हा। का मन केवळ दिसत नाही मी केला। हा। मग खुद तो मग सिद्ध करा होता हूँ। शाबास। घराच्या चोरी वेगो सिद्ध करू मग। हा। 16 धामेती भावे सिद्ध करू मग। वा रे वा। हैदराबाद लदणीन सिद्ध करू मग। हा। हैदराबाद जान खाऊ चढारो शेतेर माई गावडी जाती जाती 3000 गावडी, 3755 गावडी बादशाह खेतेर खाली। हा। जरा बादशाह केन काई केलो गो, बीरबलेन क्यो देख रे केलागो, आपणी शेक मूछ ई केलागो। वा रे वा, ई कतेरो साधुच केलागो, से गावडी चराना कोच, ये से ढोर गावडी पकड़न जाता, कोंडवाडेन घालना कोच, से ढोर गावडी पकड़ालान, बादशाह कोंडवाडेन घाल नाखे। वा। घाले साथी, सेवालालेन घोर पडेन लगो, अब्बा, जान बलायन वेलो बादशाह, वरारे केलागो, कुणसो साधु आये छे। जान केवा बादशाह, हलो आते आते खागेच, तुम्हारो ढोर गावडी छोड़ दे। हलो छोड़े वालो छे केलागो। तू बेस क्यो। सेवालालेर सत्वा देखू केन काई कीदो? एक कुंवार छोरीन बलाय, मुंडाग नाचेन लगाडो। सेवालालेर गिलासेर माई दारू घालेन लगाडो, जो कोणी ऑटोमेटिक दारू दूध वेतो आयेन लगो, दूध वेतो। सेवालालेर आग नाचता छोरी। अरे, ई साधु तो सत्यवान दी तारो दूधे दारून दूध कर नाखो। अरे वा, येन कु करिया। येन कु करिया सेवालाल। तू घरेन जो केन मेदिनो गावडी छोड़ नाखो। पण सेवालालेन फसाडू केन सेवालालेन काई कीदो? अरे बीरबलेन मेलना 9 मण झेर मिठाई रे बाई घालन देमेलो। अरे वा, येन बापड़ा, 9 मण झेर घालन देमेलो, छोरे केलागो। अरे वा। जान दिया। सेवालालेन कळगी याडी। हा। फसावूं केलो तो माटी काई करू। हा। जरा सेवालालेन याडी बोली, ए, घबरा मत रे। शाबास। सारी रात भजन करन, जान बाथरूम कर मेले ते एक लार ओर लारे लोक, पाशारी 300 बेसी खान मरण पडी येरी ती मरण। अरे वा, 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 वा। येन कत भजन कराई, पुणे पार करावे सेवालाले। ए पागल। किसे भजन करे? हा। आणि बुडबुडक्यान तम दोघे हा मारुतीन हराव केरेचो। ए, वेनी, वेनी, वेनी। मारुतीन हराव करन तो भेटते कोचो। वेनी ना, वेनी। कतराई वर आज खुश करन मेले तो यांगे वरस बलानो आपण। ए, कत्ती खुश वा, वापस पडत की नाराजगी है। आवनी को तो छोडेनी टकल्या मन। हा। मात्र एक कतरा को फोन कट करू चु। अरे। वरी छोडेनी का तू आणूच केना। हा। अतरा प्रेमी तर लोक ते राय। ए, बलावणी वरा। ए, हम छे फोन करा पूछे गया बेटा। हा। पूछे, ए, अतरा ना मुठस का? पुरतो पाणी पीतो तू? ए, दारू पीतो ते? सेवालाल रे, अंगना। मानतेश, मारो दोस्त, 100 रुपया तू दिनो छु, मु दिनो छु। वो क्या दिनो छे? ए, तू दिनो छु वरना मला। कागद पिसा कमी देके भांडच के हनु करो दे। हा, चालू रे बकरा। अतरा साटा, अतरा रू घाल मेलो कत मेले छी। मन जसे काम धनी, जना कच्चा। अरे वा। अरे दारू ना दूधा बाळा। येन भजन करी। अरे वा। साणो जर रतो तो बेसन सामळलो। आवने। उठन एक घंटा बाहेर जावं जरा वाचले ना भजन बोलत काय रे गोविंद तभी सांभळ रे छो। सांभळच का नो? के हम ते उठन। जेरकन ज्ञान छ कनाई उठेनी भरो घडिया। कनाई छळकेनी, ढाळो घडिया कनाई टकेनी। टकेनी आधे घडियार लो। अरे वा। तार मिंडगार तयार कीदे चाकच। हा, ऊ कसं बनवा मिंडगार पाटील? ओ माटीर मिंडगार कसे किंवा? हा, ऊ कसं? मेरा अभिमान, तमार तांडेर मला मेरा जो याडी भेने सेरी सामग्री छ। आवने। गांड कच, हा। मिंडगार कच, असी वाते करच के। ए, अवकाळी। एनो चेपलू की तो मारो रे। ओन खोपडी। भजन बोल तो मीठो लागो रे। हा। दूधेन दारू ना दूध बनायो भाया। वा रे वा वा वा। नव मन तेरा गयो भाया। आवने। जरा भाया। हो। पत्रा रे माया काली दोन परमाती भजन करना गोरा याडीन कजिया। आहा। आखिर तो जीत करना कीजिए। अब कु करे आगे। जरा पास्या। अरे। सेवालालेन घरेन बलायो घरेन। वा रे वा। काई बी करू पण सेवालालेन झुकान मेलो। सेवालालेन झुकान मेलो केना। हा। घर मोठो बना मेलो बादशाह पण पाकलो नानक्या बना मेलो। वा रे वा, ई घोडे पर गेलो हेड मुंडी करी। ई? घोडे पर गेलो यारी मुंडी हेड नी काय। येर मुंडी जर मार मुंडा गेला तो झुकन आहे काही। वा रे गबरू। घर मोठो रे। हा, पाकल हलको रे। पाकल हलको रे। अब देख। अब सेवा भाया झुकन आवाज करन के मेलोच, सेवा भाया काही झुकायचं काही झुकेनी। हा, काही तोळाराम घोडो नानक्या वच्चा काय मतराज। वतराजची के भजन बोला। हा ने। नाही तो ये लोक अब तो घण पकड़ बैठा, बच बच हिवडा। धीरे धीरे जात छे। खिलाडी लोक जे, हा। का सांभळे म्हणजे तो सारीच मोहन। आपण ठाले कचनी भरो कतराच मालम पड। मालम पड, मालम पड। छे वजन र तारवाई। ए, असे तात्रिकन घणे जमल की। हा ने। तू देख मत छोरा। शाबास रे गुरु। रे सेती। ए? तारे सरीका लगे मार खीसेती। जातींचा मानते समजा। हा, कोई भाया मेळा जातींचा कोई आयेनी मुंडा। हा नी। की काई भाई मारुती मुंडा कुळ जाय कच का? हा। मेहनत कर मेले जाम केनी मारे भांडे कोण। वा रे वा, छोरा नी पकड़ेगा, पूछ लो कोई ये लोग तो हम। राय नी। हा नी। काल रे रे खुशी दी। सेवा भाया, वदळी कत लेन जावच। वा रे वा। आपल्याला आहे कोणती देख जरा। आपणे आहे नी, आहे नी, मालम छ। हागेंद्र गे, आता जल्दी। हा, आगे ती फुकर बोली। हा। आपणा हाते हांगणी लागणू म्हणून। लागणू, लागणू। अतरा तो घंटा होई जावच काई मोहन। भजनेर ज्ञान सांभळे सारू। वा रे वा। गाडीम जण वाचे सारू कोनी। हाव नी। हा। हा। अक्का तरोगी छोरा तारी पोती रा। याद झाली रोगी तार पोती रा। बाबा, ही यादी भागाळ। ए, सांभळ रे। ये हालो कुत्तो करतो का आरोज मालम छ? ई छकार कुलारो। हा? हम कररे छा असो ये भजनेम हम डबाचारी कररे छा। कररे का का? मनक्या ज्ञानी रे जोडी गप्प बेटरे छ। ये हालो हालो ही का कररो छ? येन सलग छ। हा। काम जसे आहा, हालो करू काई। हा। तार काई घोडी करत छ। हा, खी, खी करा, घोडी करत। घोडो खडी खडी बोलत छ। हा। मर्देरो शान नाही। हा। दुसरे भजन करी बोलत छ, वर बीचे माझे न जाण वर हिगडा कच। आहे, अवकाळी। अवकाळी भजन तो तारा। न तारी, न तारी गीदे कळ, न तार भजने ऊपर हेटेवा काई बोल रे कळ। ही काई भजन तारो। आणि गीदे पाड तो एकडी गीदे एकडी लगाडच। हा, मुंडा गेती काई नको, लार लांब काई छोडच को। सेवा भाया झुको कोणती। वा रे वा वा। माशारो बाकल नानक्याचा भूसच कु। वा रे गबरू। सेवालाल वर फुटेरो फोटो काढ मेलो ती फोटो लगाड मेले ता का रामराव महाराज बी मानो का वे। वा रे वा। सेवालाल आहे ना? हा वे। रामराव महाराज बी फोटो मानो का काही केगत बादशाह सेवालाल मार फोटो जर केली तर काढो। तार सारी वंशावळी नाश करन लगाना कुटुंब। का मार फोटो केरी टांगेम खुंदाळू ना, हा। कोई कचरेम फेकू ना। वा रे वा। मार चेहरा केरी टकाळे छे की बादशाह शराब छ। हा वे। पण ई फोटो कोण बनायो? अन सेवालाल झुके सारू काही वरुणा झुको कोनी। ओर बाद हैदराबाद छोड़े रो। ओर बाद हैदराबाद छोड़े, आगे कत जायची ना करो। हा। तार गाडी तो आपो बंद होस बेटा। अरे वा वा। मला मालम येती कते लगा। हा। ये खंडेर डोर। ए। कते लगा घर साडीच रे लोक। अरे वा, छोड़। ये चढारे जाई काही सोचरो छ। खिलकारी मारे लोक मारो भजन होणं आचो करो काही कोई। हा, एवढी कणकण रहता हमने मालम नाही, अब ये भाग पूछ। पहिला खिलकारी मारन चढावच। लाती काही छे, हमने ठालो करन घरे मेलच। गया वाच। जरा सारू सेवालालेन काही कच मोहन। अरे वा। आणि मग सारी रात हाकारे साक्षी करू छू, मग ग्रेट लोक आपला भाई मानू छू मग। हा ने। दुसरं दाखले हे पुराण, वो पुराण केऊ करे, पण भजन लगाडो, घणो आचो लगाडो, जे कोईच लगाडे का आचो लगा। हा। इंडियामध्ये सेवालाल भजन पुराण बोलवच के लगाडे का। अरे वा। ती कडी बोला असं छोड दस। हा, वा। पण आज तळे ते बोलारे जो भाग होतो, तमार भाग्यवान आणि तमार ग्रेट लोक कोई छे। आपणो धर्मगुरु जीवन बोलणं लागत छे। वा रे वा। मारे भायारो वाज बोलणारा, हे जाग जाग बंजारा। केन मालम। हा। आ वो राग भजन कु बोलच मालम पडच। हा, मोहन। हा। ये राग देखानी। हा। ताकद आपण किडा थांडे गे चल वरता किडा। अरे, कु निकळच देखा। एक नाही थांडेवाळा छेनी, काई फरक पडेवाळो बी छेनी। तार सरी कचरा बागे जी हलो कुबरे खूंद खूंदा, खूंद खूंदा, आणि भाई वाटत कर मेले सा। काई छेनी। अरे, पान बणा तू। बोल सेवालाल महाराज की।